ए भैया ई बारे रानी चटर्जी जी आ काजल लखवानी जी हई दोनों के उम्र एगो के भई गल बा 60 साल एगो के भई गल बा 55 साल। ए दोनों के वीडियो लिख भइल बा फिल्म प्रोडक्शन नंबर 4 के सेट से। फिल्म जो शूट हो रहा बा बस्ती में प्रोडक्शन नंबर 4 वही सेट पर एगो कोई अभिनेता कहला या यूँ समझला कि ये फिल्म में जो लोग सेट पर रहेला वही में से एगो इहो बारे तो वो रहल तो शायद एक बर्थडे वो दिन रहे और बर्थडे के दिन एक से रियल वीडियो लीक हो गई कि कैसन देखा था बिना मेकअप के देख लो कैसन दिख रहा भैया देख ला देखत भैया एगो लागत या कि आंटी नंबर 1 आंटी नंबर 2 आई दोनों पर एगो भोजपुरी के फिल्म बनाल जाए आंटी नंबर 1 आंटी नंबर 2 तो बवाल हुई का। लेकिन अफसोस कि लोग अभी तक कुमारी बिया अभी तक ये लोगों के कोई मनपसंद लड़का मिलल नहीं है। खैर इन लोगों के तो भैया ये लोग तो सब बात जानते बारा कि लोग के अफेयर चलत रहेला तो अफेयर में का होला तो लोग अफेयर के मतलब न समझबो कहला कि भोजपुरी दर्शक बारा तो अफेयर मतलब लव इलू इलू टक टकाटक अफेयर के मतलब वो होला। खैर ये सब के तो अफेयर चले रहा जैसे काजल लखवानी के चलते रहे खेसारी के यहाँ तक तो अफेयर काजल लखवानी के खेसारी के इतने हल्ला हो गई कि लोग तो समझे लागल कि काजल लखवानी के दूल्हा खेसारी बा। और अहू से पहले लोग समझत रहे कि सबसे निरहुआ के साथ पहले कौन हीरोइन रहे पता बा जे बेचारी ओकर नाम लबा पर जुआ पर याद नहीं खे आवत न तो हम बता देती। खैर अमरपाली दुबे काम कर रहा बा तो लोग जैसे निरहुआ के समझता कि अमरपाली दुबे निरहुआ के घर वाली बिया तो ये सब अफेयर वाली गर्लफ्रेंड हो मतलब कि टाइम पास जा यो में लेके अपन काम चला मन भरला चाहे घर दुनिया जानता तो हम बोल दिली तक का अमरपाली दुबे सब कहा ये सब एगो हीरो के रखेल हो रखेल टाइम पास करे वाला जाइत हुई कभी दिनेश लाल संसद बा लेकिन जाइत हुई कभी एकदम आबो बाबू आबो चला तो ये सब भैल फिर एक सबके कहेला ठीक बा। तो वही से पहले एगो निरहुआ के पहले सबसे पहल की हीरोइन रहे जेकर नाम हम भूल गई कहला कि अब जादू मारले बा बंगलिया गाना कहला कि भोजपुरी से हम नाता बहुत कम रखते हैं हिंदी के ज़्यादा हम टारगेट करते हैं। गाना आए खेसारी लाल के साथ जइहन बंगाल में मार दी नजरिया इसी टाइप के वो गाना आए है वो हीरोइन बहुत अच्छा नाम रहेगा का भूल गई करूँ तो हम सर्च कर ले गूगल पर ये वीडियो के हम आइले न काटता नहीं कहला कि वीडियो इतने बनाए ला खराब हो जाए तो कितने मेहनत लागता सब जानत बारा। तो जय यादव प्रोडक्शन नंबर 4 के शूटिंग करत बारे जेकर प्रोड्यूसर बारे डायरेक्टर बारे मंजूर ठाकुर जे कई सारा अपना अभी मतलब अपना देख रेख में कई सारे फिल्म बना चुकल बारे निरहुआ के खेसारी लाल के वह फिल्म बना रहल बारे जय यादव के साथ। ऐसे पहले बनैले रहे एक दिन की सांस जैमें जे बेचारी मर गई यूपी के का नाम है ओकर हो का नाम बा ओकर हो जो मर गई यूपी के जगह समर सिंह के गर्लफ्रेंड से रहता जुड़ल रहे का नाम बा रे समर सिंह के गर्लफ्रेंड के का नाम रहे रे याद बा है छोरा समर सिंह के काम में मर गए लोग का नाम का रहा है बताओ। अरे हाला तू बुरबा के बारे का तो वह और फिल्म अरे भैया कमेंट में छरा कहला कि वीडियो तो काटम ना कहला कि वीडियो बनाने में मेहनत लागता तो वीडियो के हम काटम ना छरा कहला कि हम भोजपुरी लेकिन तू लोग का अनुष्का न रहे रे अनुष्का नाम रहे ओकर समर सिंह के घर वाली गर्लफ्रेंड के अनुष्का रहे वीडियो के तो हम काटम ना कहला कि वीडियो बनाने में मेहनत लागता और तू लोग कहबो कि भोजपुरी के सही से जानकारी द तो हर वीडियो सही लागता तो हम जरूर बनाए लेकिन चला प्रोडक्शन नंबर 4 के सेट से जो वीडियो लीकेज भैल काजल लखवानी के रानी चटर्जी के देखा कैसन लाग रहा बिया देखे भारत लाग रहा बा 55-60 साल के दोनों मोहतरमा बिया लेकिन अभी तक एगो सही का एगो दुल्हा न मिलल इलू इलू करे वाला। तो खैर हमू कोई खराब न है अगर मोहतरमा लोग चाहिए तो हमारा दुल्हा अपन बना सकेला का रानी जी काजल जी अगर देखो ठेठी बुआई है अगर दुल्हा बनेबे तो हम तैयार है शादी करे लागी तैयार है जहाँ आब कहब तो जहाँ कहब हुआ चले अगर दुल्हा तो लोग के नहीं खे मिलत तो हमरा से कर शादी हम तो यही राय देव कि भैया तोहर उम्र हो गई 55-60 साल के हो गई और शादी कर ना नाम याद ना ले ओकर है
खैर भैया, समर सिंह के गर्लफ्रेंड तू सब तो पहचान गए होबा, भोजपुरी के दर्शक बारह तो समर सिंह के गर्लफ्रेंड कौन बा तो ओकर नाम जरूर जान गए होबा। तो काला कि भोजपुरी के ज़्यादा हम ट्यूटोरियल न रखेला, काला कि कचरा बा। ऐसे तो हम बिहारे से है, लेकिन दिल में धर्मेंद्र, राजेश खन्ना ये सब हमेशा बसल रहेला। ठीक बा, वीडियो को हम यहीं पर ख़त्म करब। वीडियो को शेयर करिए और नीचे लाल बटन दबा कर चैनल को फ्री में सब्सक्राइब